बापा किए मो मामू हाँ मत कहते तोर दीटा बापा अन्यतम मामू छंद पद बोलो आई छंद तमे सळखी किर बोली पारि नहीं सारा बयस हेलानी आ कोन सळकी हबो तमे सांध ये छंद सळखीवा जानि कवि सूर्य बलदेव रथ कहले आपण मान को भगवान विष्णु कहला क्षीरमय हिंदू प्राण बंधु रे देना प्राण बंधु तुम्हें तो जगत पते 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 तुम्हें तो जगत पते संकीर्तन गणेश कीर्तन गणेश भागवत प्रधान हाँ ये महाभारत युद्ध दुर्योधन का ज्ञानी हाँ अरे जे निजर भाउज माँ असौच अवस्था अच्छी केश को टाणी आनिला ता भाई दुशासन लक्षे राजा निकट आपणकर उल्लंघन करेला विवेक नहीं आज्ञा विवेक दुर्योधन कबे करता कहिले ए पो कले सारी दल रे सारी दल रे कले सारी दल रे सारी दल रे कले भारत को आख गुली सारी दल रे भारत को आठ बोले सारी दल रे चक्रवर्ती के ही तनु होते चक्रवर्ती के ही तनु होते चक्रवर्ती के ही तनु होते राजा चक्रवर्ती के ही तनु होते समस्त ओटंती उठा बोले सारी दल रे भारत को आठ बोले सारी दल रे बोले खगुलिया गुलिया बगुलिया चुगुलिया बिगुलिया बोले खगुलिया गुलिया बगुलिया बिगुलिया चुगुलिया बोले ये गुड़ा को मारे बोले सारी दल रे भारत को आठ बोले सारी दल त्रिलोचन बाबू पाला पाई तुम पार्टी नु त्रिलोचन बाबू तमे आउ किछि दिन जाऊ पाला वाला हो गला महाभारत को सारी देल रे दुई भेंडिया महाभारत को सारी देल रे दुई भेंडिया भेंडिया बोले मजाक कहे बोले मजाक कहे ना को घरे न खाइल धनिया सारी देल रे तुम्हें महाभारत दुई भेंडिया सारी देल रे छंद को
ছান্দ বলিয়া বল ছান্দ বলি বল হ্যাঁ অন্ডিরা বিজুয়া বইলা ভলিয়া বলি ছান্দর মূল্য কিছু রয়েছে হ্যাঁ ଆପଣ ଦେଖିଲେ ଇଏ ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧରେ ଭୀଷ୍ମ କାହିଁକି মোলা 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 লো মা হে দিନରେ বসন্ত আমনে যা যা আমনে রাতিরে বাস দিନରେ বসন্ত আনে ଆମେ ରାତିରେ ବାସନ୍ତେ দিନରେ মরয় আমে ଆମେ ରାତିରେ ମାଳତୀ ଦିନରେ ମଳୟ ଆମେ ରାତିରେ ମାଳତୀ মরদরে গলু না মাইতিরে গলু ମରଦରେ ଗଲୁ ନା ମାଇତିରେ ଗଲୁ মরদরে গলু না মাইতিরে গলু ଆମେ ମରଦରେ ଗଲୁ ନା ମାଇତିରେ ଗଲୁ আরে বিধাতা ତୁ ଏକି କଲୁ ଆଇରେ ବିଧାତା ତୁ ଏକି କଲୁ ଆଇରେ ବିଧାତା ତୁ ଏକି କଲୁ ଆଇରେ ବିଧାତା ତୁ ଏକି କଲୁ ଏକି କଲୁ মালো মা ତମେ ପାଣ୍ଡବ ମାନଙ୍କର ବନ୍ଧୁ ବନ୍ଧୁ ହେଇଥିଲା କିନ୍ତୁ ଆଜିଠୁ ଆଉ ବନ୍ଧୁ ହେବି ନାହିଁ ବନ୍ଧୁ କାହାକୁ କହନ୍ତି ଯିଏ ବିପଦରେ ରୁହେ ଆରେ ହଁ ମୁଁ ତତେ କଣ କହୁଛି ମୋ କଥା ଶୁଣ। ହଁ ବନ୍ଧୁ କାହାକୁ କହନ୍ତି ଆଜ୍ଞା ସେ କଥା ତୁ ଜାଣି କୁହନ୍ତୁ କୁହନ୍ତୁ କଣ କହିବାର ଅଛି ଗଲା ପିଠିଟା ତୋର ଚଉଡା ହୋଇଗଲାଣି ମୋର ଚଉଡା ହେଇନି ସେପଟେ ପାଲାବାଲାଙ୍କର ଚଉଡା ହେଇଥିବ ତୋ ପିଠିରେ ଯଦି 52 ଭାର ବୋଦାଟା ମୋର ବାଜିଯିବ ତୁ ସଡ଼କ ହୋଇଛି ମୁଁ ଜାଣିପାରୁଛି କଥାଟା ଯୁଆଡକୁ ଯାଉଛି ପୁରୀ ଜିଲ୍ଲାର ହଁ ଆଜ୍ଞା ସାତଶଙ୍କ ପାର୍ବତୀପୁରର ପ୍ରାଇମେରୀ ସ୍କୁଲର ଟିଚର ସାଧୁଚରଣ ସାହା କଣ ଲେଖିଲେ ଲେଖ ଗୋଟିଏ ପଦ କଲମ କଲେ କଣ କହିଲେ ଭୀମ ଡାକିଲା କୃଷ୍ଣ ଇଆଡେ ଆସି କୁହନ୍ତୁ ଇଆଡେ ଆସି ଭାଷା ହାର୍ଡ ହଉଛି ଟିକେ କ୍ଲିୟର କର ମାଡ଼ ଖାଇ ମୁଁ ଖାଇବି ହଁ ଆଜ୍ଞା ମୋ କୃଷ୍ଣ ମୁଁ ମାଡା ଖାଇବା ଲୋକ ତମେ ଯୁଆଡକୁ କହୁଛ ଆମେ କଣ ଜାଣିପାରୁନି କହିଲେ ମାଡ଼ ମୁଁ ଦେବି ଆପଣ ଦେବେ ହଁ ଠିକ ଅଛି ଦେଖିବା କେମିତି ଦଉଛ କାଇଁ ଯେତେ ଗଙ୍ଗାଳ ପକେଇଲେ କଣ ମୋର ରହିବାର ଅଛି ହଁ ମୁଁ ଟିକେଟ କାଟି ଦେଇଛି ଟ୍ରେନ ଟାଇମ ହେଇଗଲାଣି ଯିବି ଏଥର ଗଛ ଏ ଶଳା ଚୁଟି କୋଟା କଳା ବଦ ପାଲା ବାଲା କାହିଁକି କଥା ହାର୍ଡ ହଉଛି ତମେ ବୁଝିପାରୁନ କଣ କଥାଟା ମୁଣ୍ଡ ହଲ ମତେ କହୁ କହୁ ସିଆଡକୁ କଥା ହାଡା ଭିଡି ହେଇଯାଉଛି କହିଲେ ଏ ଶଳା ଚୁଟି କୋଟା କଳା ବଦ ପାଲା କିଛି ହେଇନି ଏତେବେଳୁ କାହିଁକି ଏତେ ଉଷୁମ ହଉଛ ପରେ ଇଏ ବାଦି ପାଲା ଆଜ୍ଞା ଆପଣ ପାଇଦେବେନି ତାଙ୍କୁ ଏ ଯାର ଆରେ ଆମେ ପାଲା ବାଲା ଆପଣଙ୍କର ସଙ୍ଗୀତ ସାହାଯ୍ୟକାରୀ କଲା ବେଳେ ତୁମେ ଆମକୁ କହୁଛ ଶଳା ଚୁଟି କଟା କଳା ବଦନ କହୁଛ ପୁଣି ଜାରଜ ପିଲା ତୋ ଜାଗାକୁ ଯା ମୋଦି ଉଷୁମ ହେଇଯାଉଛି ତୋ ଜାଗାକୁ ଯା ମୁଁ ତତେ କହୁଛି ବୋଲେ ଏ ଶଳା ଚୁଟି କୋଟା କଳା ବଦ
ଡାକନି ଅଲଗା ସଙ୍ଗୀତ ଡାକି ପାଲା ଗାଅ। କାହିଁ କଣ ଅସୁବିଧା କାହିଁ, କାହିଁ? ହେଲା? ଏ ପାଲା ବାଲା ହେଲୁ ବୋଲି ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ କଳାକୁ ଉପାଧି ଦିଆ ହେଇଛି ପାଲାର କଳାକୁ। ହେଲେ ଏଠି ଏତେ ନିନ୍ଦା ଶୁଣିବାକୁ ପଡୁଛି। ଶଳା ଚୁଟି କଟା କଳା ବଦନ ଜାରଜ ଶଳା ଗୌର ହେ ରହ ବସ ହାଡେ ହଉଛି କଥା। କଲେ ଶଳା ଚୁଟି କଟି त्रिशक्ति भक्ति सुधा चैनल आपण माने जो माने सब्सक्राइब करना तो सब्सक्राइब कर लियो। त्रिशक्ति भक्ति सुधा चैनल आपण माने जो माने सब्सक्राइब करना तो सब्सक्राइब कर लियो। गोटे वर्ष रे 1 लाख सब्सक्राइबर से सृष्टि करछन। पाला जगत को एक नूतन दिशा देछंती। मो बड़ भाई ना मोरी ब्लॉक रे से जन्म रवि नारायण मिश्र एबे आपण मानकर भुवनेश्वर अधिष्ठित शाश्वत तांको पुओ मो पुओ रूप जहा तार रूप से आ विपदर बंधु शाश्वत मु मो झियो देह खराब होता है श्रम हॉस्पिटल पलिता शाश्वत किए जीवा पूर्व प्रथमे गाड़ी नहीं पहुंचाइले कक्का कौन आवश्यकता अछि कहंतु टंका सबुदिन खाइबा मु देबी आपन धैर्य हरा होंतु ना कागज बळी उठो विपदर बंधु प्रकृत बंधु शाश्वत भगवान सत्यनारायण मां जागुलाई तक आशीर्वाद करथन केते गायकों को आगो को आनिबा लोक शाश्वत जो गायकों भल चौपदी आप जन शुणुंट चंपक वर्णा किए आनी ये शाश्वत आनी उत्तम पिला जो जगन्नाथ बेहेरा महोदय एठी अछंती तांकर शिष्य गायक प्रवीर सन्ना दास मो पुअर प्रथम लाइन सन्ना भाई ना डाकियो शाश्वत जीवनी मो पूज्य पाद सोना भाई ना वो बड़ भाई सी भल पाला तांको सहित सब हुए आसी मो सान भाई गोटा चौपदी बोलुची शाश्वत आसिया जगतसिंहपुर ब्रेक ये जाबत कौनसी चैनल रे ये पदटा बाजी नहीं गायक केशरी उदयनाथ शर्मा आज को 32 वर्ष तले मो पूज्यपाद गुरुंग ठारू गोटे चिट्ठी पाई तांको निकट को जाई कटक चांदनी चौक रे क्षेत्रवासी मिश्र गायक केशरी उदयनाथ रथ शर्मा को पाला ऑक्सफोर्ड खाता 0.4 रेनुअल पेन थाई बुढ़ा धा थट्टा आज भी मन अछि कहले लेख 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 से दिन से तू ये गीत आरंभ होइतला कहला देखो अंतर दिगी दुर्योधन कौची कला रे भीम देखो अंतर दिगी एला धरियो चपरा के देखे देखो अंतर दिगी धरियो चपरा के देखे देखो अंतर दिगी कला वंश कथा की पचारे जाति गोत्र पहिना अरे जाति गोत्र पहिना रे अरे जाति गोत्र पहिना रे ये बापा बोली कहा को कहिबा ये बापा बोली कहा को कहिबा या को मा बोली थिला पाटपति के देखो अंतर देखे अरे भरे कपे परा केने देखे देखो अंतर देखे कला रे ओला जुको भीमा मोला जुक तम नीति भल नुह रे हम नीति कोन खराब तम वंश कथा किए पचारे तमर जाति नाही हमर जाति नहीं तम मां पांचटा स्वामी वरण कला पांच एक पत्री बाईला तार संगे विरची अरे तार संगे विरची कला तार संगे विरची कला नमुना रहिला जगत रे नमुना रहिला भाई बहु देर सोरा पिया के देखो एक
ପାଞ୍ଚଟା ସ୍ୱାମୀ ନେଇଥିଲା ତମେ ପାଞ୍ଚଟା ଅଲାଜୁକଙ୍କୁ ସ୍ତ୍ରୀ ମିଳିଲାନି ଗୋଟିଏ ସ୍ତ୍ରୀ କି ପାଞ୍ଚଟା ଯାକ ବାହାଇଛ ଆରେ ବଡ ଭାଇ ଯଦି ବାହାଇଥାନ୍ତା ସାନ ଭାଇ ଦିଅର ସାନ ଭାଇ ବାହାଲେ ବଡ ଭାଇ ଦେଢୁଶୁର ତମେ ଭାଇ ବୋଉ ଦେଢୁଶୁର ପ୍ରେମ ତମରି ଘରେ ହେଇଛି ନଥାନ୍ତା କୃଷ୍ଣ ଯିଏ ସବୁ ନାଟର ଗୋବର୍ଦ୍ଧନ ନଥାନ୍ତା